ఇప్పుడు చెప్పేటటువంటి సంకల్పాన్ని తిరిగి చెప్పవలసిందిగా కోరుతున్నాం. శ్రియకాంతాయ కళ్యాణ నిధయే నిధయేర్థినాం శ్రీ వెంకట నివాసాయ శ్రీనివాసాయ తే నమః. హరి ఓం.
श्री गोविंद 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 अस्य श्री भगवतो महापुरुषस्य महाविष्णोः आज्ञया प्रवर्तमानस्य अद्य ब्रह्मणः द्वितीय परार्थे श्वेतवराहकल्पे वैवस्वत मन्वन्तरे कलियुगे प्रथमपादे जम्बूद्वीपे भारतवर्षे भरतखण्डे शकाब्दे मेरोः दक्षिणे पार्श्वे अस्मिन् वर्तमाने व्यावहारिक श्री आदिवराह क्षेत्रे वेंकटाचले अस्य देवदेवस्य भगवतो नारायणस्य श्रेयःपतेः पुरुषोत्तमस्य श्रीभूमि नीला समेतस्य श्री श्रीनिवास स्वामिनः कल्याणोत्सवं कर्मांगं मम గృహస్థులు వారి యొక్క గోత్రాన్ని మనసులో స్మరించుకోండి. వారి పేరు, ధర్మపత్ని పేరు, కుటుంబ సభ్యుల పేర్లు, అందరి పేర్లు మనసులో స్మరించుకుంటూ వారి వారి కోరికల్ని, ప్రార్థనని స్వామివారికి విన్నవించుకోవాల్సిందే. सह कुटुंबानां सह परिवाराणां सह बांधवानां क्षेमस्थैर्य धैर्य वीर्य विजय अभय आयुः आरोग्य ऐश्वर्याणां अभिवृद्ध्यर्थं उत्तरोत्तर कैंकर्याणां अभिवृद्ध्यर्थं श्री श्रीनिवास स्वामी करुणा कटाक्ष वीक्षण परिपूर्ण सिद्ध्यर्थं लोकक्षेमार्थं कल्याणोत्सवम् आचार्यमुखेन अहंकारयिष्ये. सर्वं श्रीनिवासार्पणमस्तु. प्रसारण द्वारा दिखाया जा रहा है. इसका प्रसारण श्री वेंकटेश्वर भक्ति चैनल के माध्यम से किया जा रहा है. इस SVBC यानी कि श्री वेंकटेश्वर भक्ति चैनल का संचालन तिरुमला तिरुपति देवस्थानम यानी कि TTD द्वारा किया जाता है. प्रतिदिन दोपहर 12 बजे इस कल्याणोत्सव का प्रसारण प्रत्यक्ष किया जा रहा है. आप सबको कृतार्थ करने के लिए यह प्रसारण दिखाया जाता है. भगवान श्री वेंकटेश्वर स्वामी महाविष्णु के अवतार परब्रह्म भगवान श्री वेंकटेश्वर स्वामी बालाजी का यह विवाह दोनों जगन्माताओं श्रीदेवी एवं माता भूदेवी के साथ संपन्न हो रहा है. प्रसन्नवदनं ध्यायेत् सर्वविघ्नोपशान्ति. यच्छद्रदवक्त्राद्याः पार्षद्याः परश्चतं विघ्नं निघ्नन्ति सततं सक्सेनन्दमाश्रये. श्रौतस्मात्तादिकं कर्मणिखिलं येन सूत्रितं तस्मै समस्तवेदार्थविदे विघ्नसे नमः. श्रुतिस्मृतिनिधि पूर्णं शास्त्रकल्लोलसङ्कुलं विष्णुभक्तिदकं शुद्धं वन्दे श्रीभुनोर्नमः. प्राणानायम्य ओं भूः ओं भुवः ओं स्वः ओं माः ओं जनः ओं तपः ओं सत्यं ओं तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. ओम आपोज्योतिरसं तं ब्रह्म भूर्भुवस्वरम् अस्यां श्रोतौ सुदे देवस्य भगवतो नारायणस्य श्रीःपदेव्योत्तमस्य श्रीभूनीलासमेतस्य श्री श्रीनिवासस्वामिनः वैवाहिकोत्सकर्माङ्गं स्थण्डिरपरिवेशनादि सर्वतन्त्रविशुद्धत्वं शान्तत्वं सकपुण्यावाचकर्म करिष्यन् आदौ निर्विघ्नान् समाप्त्यर्थं विश्वक्षेणाराधनं तदङ्गपूर्वे कर्काराधनं करिष्ये.
ओम धारा सत्वस्मान जेषु सरसर्वदेषु अपोभिनन् प्रतिपादिष्येकां दत्तां धर्म धर्म इदमापस्वा शुतमा शान्ता शान्तमा श्वा शुतमा पूता पुतमा पुण्या पुण्यमा मेध्यां यद्दमां तां त्रसा पुता ब्रह्म पवित्रेण पुता सूर्य सरस्मै आपो वायुं सर्वं विश्वा भूतान्यापः प्राणावापः पशवापो नमापो प्रमाप सम्राडापो विराडापो स्वराडापो छन्दाविशापो ज्योतिविशापो यजुविशापो सत्यमापो सर्वादेवतापो भूर्भुवस्वम् अस्मिन् कुम्भेङ्गा सरित्नावायामि यथेषदम्बरणे सहस्रविज्ञाः पाशाविदाः पुत्रा तेभ्योऽन्द्रसदात् विष्णुर्विश्वे देवां चन्द्रमतः स्वस्य वरुणमावाहयामि प्रेयसमावाहयामि रक्तां रुद्रमावाहयामि यादस्मृतिमावाहयामि वरुणाय नमः वरुणस्य इदमासनं वरुणाय नमः इदं पाद्यं समर्पयामि इदमर्घ्यं समर्पयामि इदमाच्यं समर्पयामि यते प्लुतस्त्रयावरण उपवीतपुष्पगन्धधूपदीपालङ्कारार्थाः इमेक्षदा सर्वापचाराः सर्वतीर्थलं पुण्यं पावनं सर्वकारणं विष्णुपादोद्भवं शुद्धं सर्वमङ्गलदायिना करिष्यमाणुसुकर्माणि विघ्नेन विश्वक्सेनाराधनं करिष्ये विश्वक्सेनं च दर्बाहं शङ्खचक्रसंहितं व्याप्तिं सङ्केतं पुष्पर्दवाहनं पूर्वाषाढोद्भवन्त्यं दक्षिणाकुमच्चेत् आग्नेयास्माद्दामे यत्ताश्वेदात्तं यथात्सम्भवः वैराजन्तेषु तन्निधत्तां प्रेक्षां दिशापदानामनादि यामे स्थान् दन्दान् दातु भूः पद्माकारमण्डले विश्वक्सेनमावाहयामि शान्तमावाहयामि हरमावाहयामि अमितमावाहयामि तत्पत्नीं सूत्रवतीमावाहयामि वामे ज्यामावाहयामि तत्पत्नीस्सक्सेनस्येदमासनं विश्वक्सेनाय नमः इदं पाद्यं समर्पयामि इदमर्घ्यं समर्पयामि इदमाट्यं समर्पयामि सर्वोपचारार्थम् अक्षतान् समर्पयामि विश्वक्सेन स्मृता राजा भगवान् सर्वकर्मणा तस्मान्यनुभासेता कर्मणान् विघ्नान्ति आरम्भे कर्मणान् पुष्टे विज्ञानान् समाप्य च कुर्यात् सूर्यवारस्य विश्वक्सेनस्य पूजनं भगवद्भिर्ज्ञातः पुण्यः पुण्यां वाजेष्ये ओं वाचतां सुपुण्याहं करोमि कुरुष्वास्तप्रोक्षतम् अस्तु प्रजापति प्रेतां प्रेतां भगवान् प्रजापति शाम्यन्तु घोराणि शाम्यन्तु पापान् शाम्यन्त्वायितयः शुभानि वर्धन्तां वर्धन्तां शुभानि शाम्यन्तु घोराणि शाम्यन्तु पापान् शाम्यन्त्वायितयः शुभानि वर्धन्तां वर्धन्तां शुभानि शाम्यन्तु घोराणि शाम्यन्तु पापान् शाम्यन्त्वायितयः शुभानि वर्धन्तां वर्धन्तां शुभानि ओं मतो देवाः मन्तनोतो विष्णुचक्रमे पृथिव्या सप्तधाभिः इदं विष्णुचक्रमे त्रेधानि देवनौ समूढमस्वागुंसरे त्रीणिपदाचक्रमे विष्णुगोपादाभ्यः ततो धर्माणि धारयन्ने विष्णोः कर्माणि पश्येतो आवृतानि वसुसि इन्द्रस्य जसखाः तद्विष्णोः परमं पदं सदा संसूर्यः दिवि वक्षदा तदौ तद्विप्राजो वन्यवोजार्ध्रवाग्ं दशविन्दते विष्णोर्यत्परमं पदं द्रोणोदा द्रोणशस्त्रस्य द्रोणोदा सूर्यस्य प्रगंसते द्रोणोदा वीरविदेशनो द्रोणोधारास्ते दीर्घमायुः यत्पुण्यं नक्षत्रं तद्भट्करुविदावविषं यदा वै सूर्य उदेति नक्षत्रं नैति यावत् तत्सूर्यागच्छेति तदन्यं पश्येति तावत् करुविदत्कारी स्यात् पुण्याः यवकृते ओं भूः अतिपुरोक्तिष्ठायां स्यां श्रीनिवासस्वामिनः वैवाहिकोत्सकर्माङ्गं स्थण्डिलपरिविश्रास्रवतन्त्रविषदत्तं शान्तत्वं स पुण्यावाचकर्मणि पुण्यां ब्रवन्तः ब्रवन्तु पुण्यां कर्मणोऽस्तु कर्मणा पुण्यां ब्रवन्तः ब्रवन्तु पुण्यां कर्मणोऽस्तु कर्मणा पुण्यां ब्रवन्तः ब्रवन्तु पुण्यां कर्मणोऽस्तु स्वस्तिरेन्द्रार्धस्वास्तनः पूषाश्वेदाः स्वस्तिनस्ताक्षरिष्णेमि स्वस्तिनो बृहस्पतिर्ददातु ओं भूः अतिविरक्तिष्ठायां स्यां श्रीनिवासस्वामिनः वैवाहिकोत्सकर्माङ्गं स्थण्डिलपरिविश्रास्रवतन्त्रविषदत्तं शान्तत्वं स पुण्यावाचकर्मणि स्वस्तिं ब्रवन्तः ब्रवन्तु कर्मणे स्वस्ति कर्मणा स्वस्तिं ब्रवन्तः ब्रवन्तु कर्मणे स्वस्ति कर्मणा स्वस्तिं ब्रवन्तः ब्रवन्तु कर्मणे स्वस्ति रुद्ध्यास्वाम्येनं सांसद्यां तन्देवं त्रधेन्नोऽस्तु अनुराधान् हविषावृध्यन्तः शतञ्जीवं सदस्वेनाः ओं भूः अतिपुरोक्तिष्ठायां स्यां श्रीनिवासस्वामिनः वैवाहिकोत्सकर्माङ्गं स्थण्डिलपरिविश्रास्रवतन्त्रविषदत्तं शान्तत्वं स पुण्यावाचकर्मणि वृद्धिं ब्रवन्तः ब्रवन्तु कर्मरुद्धतां कर्मणा रुद्धिं ब्रवन्तः ब्रवन्तु कर्मरुद्धतां कर्मणा रुद्धिं ब्रवन्तः ब्रवन्तु कर्मरुद्धतां वृद्धिः समृद्धिः पुण्या समृद्धिः आपोहिष्टामय भोस्थानं ऊर्जेदातना महेरणाय चक्षुषे योपस्पदमार्दस्तस्य भार्यतेन उषतिरिव मात्रः तस्मारङ्गमावोक्षयाय जन्मधा आपो जनेधाजनः हिरण्यवर्णाश्चः पावकायाः जातः कस्य भोजाः चन्द्रः अग्निया गर्भं दद्रेभिरूपास्थानाभिषग्स्याना भवन्तु या स्वागं राजा वरुणो याति मध्ये सत्यानृतयोपस्यञ्जनानां मदश्चुजश्चुजायाः पावकास्थानाभिषग्स्याना भवन्तु यासान् देवादिविरुणन्ति भक्षय्या अन्तरिक्षे बोधा भवन्ति
याः पृथिवीं वयसोऽनन्त शुक्रास्तानाभस्सग्स्वना भवन्तु शिवेन मा चक्षुदाभस्सदाभस्सव्यातनुवा पुष्पदत्तुजं मे सर्वागम् अग्निगं प्रप्सदा हुवे वोमै वर्चबलमो झोन्यत्त केतस्सम्प्रेतिरहावनुदाहते तस्मादानद्यो नाम सदा वो नामान् सन्दवः यत्रेषितावृणेषुता शिवं समल्गता तदा आप्नोतीन्द्र वायतीस्तस्मादापोऽनुस्थना अपकामग्रसन्दमाना हि वरदवैकम् इन्द्रवशक्तिभिद्देवीस्तस्माद्वार्णवैकम् एको देवोऽपि तिष्ठत्सन्दमानाय तावशम् उदानशर्महिरितस्मादगमुच्यते आपो भद्रागतविदापास्त्रग्नि सोमो बिभ्रत्यापयिताः तीव्ररसामदपजामरङ्गमामाः प्राणेन सवत्सागन् आदित्पश्चां दभासृणाम्यामाघोषाक्षितवाङ्नासां मन्ने भेजानो मृतस्तरिहिरण्यवर्णात्रभेदावः आपोहिष्टामयभोस्थानवोर्जेदादना महेरणाय चक्षुषे योभस्वदमारदस्तस्य भार्यतेन उषतीरिव मात्रः तस्मारङ्गमाभो सक्ष्याय जन्मधा आपो जनेथा जनः दिवश्रेयस्वान्तरिक्षेदसपृथिव्या सम्भव ब्रह्मोत्सवसमसै ब्रह्मोत्सायत्वा पवमानस्वर्जनः पवित्रेण विजर्हिणिः यावता सुमनात्मा पुनन्तमा देवजनाः पुनन्तमनवधिया पुनन्त विश्वायवः जातवेदः पवित्रवते पवित्रेण पुनाहिमा शुक्रेण देवदिद्यते अग्ने कृत्वा कृतिगम्रणु येन देवाः पवित्रेण आत्मानं प्रणतेस्ताः तेन सहस्रधारेण पवमान्यः पुनन्तमा प्राजापत्यं पवित्रं ततोऽद्यां हिरण्यं येन ब्रह्म विदाभ्यं पूतं ब्रह्म पुनीमहे इन्द्रस्वनिति सहमाप्नातु सोमस्वस्तावरणस्तमीच्छा यमो राजा प्रवणाभिः पुनात्मा जातवेदा मूर्जयन्त्वाप्नातु तच्छयोरावृणीमहे गातं यज्ञाय गातं यज्ञवदे दैवीः स्वस्तिरस्तनः स्वस्तिर्मानुषेभ्यः ऊर्ध्वञ्जगातवेषिणं षण्णोऽस्तद्वदेः षञ्चतुष्पदे ओम शांति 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 प्राचाहान्ति देवार्तुजा मार्जयन्तां दक्षाजान्तिष्मासाः पितरो मार्जयन्तां प्रतीचाहान्ति शीघ्राः पशवः मार्जयन्ताम् उदीचान्दिशाभो हृदयो वनस्पतयः मार्जयन्ताम् ऊर्ध्वायां यज्ञसंवत्सरो यज्ञवदर्मार्जयन्ताम् अथोदरादरे नागेभ्यो मार्जयन्ताम् वास्तवाष्पदे प्रजानि यस्मान् स्वावेशानमेव भवानः यत्ते महे प्रजन्नाशस्यने तद्वदे षण्चतुष्पदे वास्तवाष्पदे शग्मया सुखं सदा ते सक्षिमयि सैरण्या गातमत्याः आवक्षे मोदयोगे वरण्णायूजम्बातस्वस्तविस्वदानः अमीवः वास्तवाष्पदे विश्वारूपाण्याभिषण्णे तथा सेवयेदनः अनोरणीयान् मातामहीयान् आत्मा गुहायान्वितोऽस्यन्तः तमः कथं वत्सति वीतशोको धातुः प्रदादान् वैमानमीशम् सप्तः प्राणाः प्रवन् सप्ताः सप्ताच्च सविद सप्तजिह्वाः सप्तैमे लोकाय चरन्ति प्राणा गुहास्यां निहिताः सप्त सप्ता अतः समुद्राग्रे सर्वे सान्दन्ते सिन्धवः सर्वरूपाः अतश्च विश्वावोषधयो रसाः स्वस्तिनेश भूता तिष्ठत्यन्तरात्मा वरुणान्मा सक्षरान्मः पुनः पाद्याजुं स्थापयामि वरुणान्मा सक्षरान्मः यथा प्रक्षणां समर्पयामि वर्णान्माय सक्षणान्मः शोभनार्थं क्षेमाय पुनरागमनाय च। ओम नमो वेंकटेशाय। भगवान श्री वेंकटेश्वर स्वामी के इस परम पवित्र कल्याणोत्सव में हम सब प्रतिभागी बने हैं, साक्षी बने हैं। यह हमारे करोड़ों जन्मों के पुण्यों का फल है। भगवान श्री वेंकटेश्वर स्वामी परम कृपालु हैं। हम प्राणियों को, जो कि अनंत जन्मों में अनादिकाल से अनंत पाप किए हुए हैं, हम सबको भगवान क्षमा करने के लिए हमें पुनः अवसर देते रहते हैं। भगवान, हम अनादिकाल से सदा से मायाधीन रहे हैं। इस माया के आकर्षण में हम फंसे हुए हैं। सदा हम माया को ही अपना समझते चले आ रहे हैं, जबकि माया में कुछ भी नहीं है। यह केवल छलावा है। यह शरीर भी एक दिन साथ छोड़ देगा।
रिश्तेदार, धन संपदा, पद प्रतिष्ठा, ये सब हम एक दिन छोड़ देंगे और हम मृत्यु को प्राप्त हो जाएंगे। ऐसे हम अनेक जन्मों में हमने मृत्यु प्राप्त की, अनेक योनियों में हम भटकते रहे और सदा ही हम इसी संसार में आनंद की तलाश में लगे रहे। अपने रिश्तेदारों से, अपने शरीर से, अपने धन पद प्रतिष्ठा से, समाज से हम आनंद प्राप्त करने की होड़ में लगे रहे, जबकि हमें कभी नहीं मिला। भगवान की भक्ति में ही सब कुछ है। ये देखिए, नवधान्यों का ये अंकुरार्पण हो रहा है। इस कल्याणोत्सव के प्रारंभिक कैंकर्यों में से अंकुरार्पण, नवधान्यों को मिट्टी के पात्रों में रख करके जल सिंचन करके अंकुरण हेतु रखा जाता है, इसे अंकुरार्पण कहा जाता है। भगवान श्री वेंकटेश्वर बालाजी सदा ही हमें ऐसे ऐसे अवसर प्राप्त करवाने के लिए अवसर देते रहते हैं जिससे कि हमारा कल्याण हो सके। हम अनादिकाल से अनंत जन्मों में भटकते रहे, कई योनियों में, हीन योनियों में भी गए, देव योनियों में भी गए अपने अपने कर्मों के फल के अनुसार, लेकिन हमें स्थायी आनंद नहीं मिला। जब तक हमारा पुण्य रहा तब तक हम अच्छे योनियों में रहे। वैवाहिकोत्सकर्मांगम प्रतिसर देवता पूजांच करिष्ये। ओम षण्णान् धत्तान् दशोर्जातां स्वयं भरग्रेम तेम दाया नागराजमावाहयामि सास्यशमावाहयामि शेषमावाहयामि अनन्तमावाहयामि। प्रतिसर देवताभ्यो नमः। इदमासनम् इदं पाद्यं समर्पयामि, इदमर्घ्यं समर्पयामि, इदमाच्यं समर्पयामि, सर्वोपचारार्थम् अक्षतान् समर्पयामि। हरिः ओम। स्वस्ति देवी तरुणः स्वस्ति पूषां सर्वदातनः स्वस्ति द्यावाः पृथिवी सुचेतनाः स्वस्तये वायुं बभ्रामहे सोमं स्वस्ति भुवनस्य स्पतिः बृहस्पतिं सर्वगणं स्वस्ते स्वस्ते आदित्यासो वन्दनः विश्वे देवानो द्या स्वस्ते वैश्वानरो स्वस्ते देवाः वन्त्रवः स्वस्ते स्वस्ति नः रुद्रः पात्वं वसः स्वस्ति मित्रावरुणः स्वस्ति पथ्ये रेवती स्वस्ति नीन्द्रश्च अग्निश्च स्वस्ति नः इदे कृधे स्वस्ति बन्धामनुचरेम सूर्या चन्द्रमसामिव पुनः जानता संगमे महि स्वस्तेनन्तार्क्षवृष्टनेमिं महद्भूतं वायसं देवतानाम् असुरघ्नमिन्द्रासकं समत्सु बृहद्यसो नावमारुहेम अम्हों चामाङ्गिरा सञ्जयञ्च स्वस्त्यात्रेयं मनसा दाक्षं प्रेतपानिशरणं प्रपद्ये स्वस्तं बाधे स्वयन्नोऽस्तु शुभगं शुभम्। इस पवित्र कल्याणोत्सव में सर्वप्रथम संकल्प लिया गया कि भगवान, हम आपका यह कल्याणोत्सव सृष्टि के कल्याण के लिए कर रहे हैं। उसके बाद अग्रपूज्य विश्वक्सेन महाराज की पूजा की गई, जो कि भगवान के सर्वसेनाध्यक्ष हैं। और उसके बाद जल रजत पात्र में वरुण देवता का आह्वान करके संसार के, सृष्टि के समस्त पवित्र जलों के को वहां पर आह्वान किया गया। उसके बाद अंकुरार्पण का कार्य हुआ। अंकुरार्पण सर्वप्रथम होने के बाद विश्वक्सेन महाराज की पूजा हुई। उसके बाद अब रक्षाबंधनम बांधा जाएगा भगवान को दाएं हाथ में, क्योंकि वे वर के रूप में हमें दर्शन दे रहे हैं। उनका विवाह हो रहा है माता श्रीदेवी एवं माता भूदेवी के साथ। माता श्रीदेवी महालक्ष्मी की अवतार, भगवान की वक्षस्थल निवासिनी है, और द्वितीय वधू हैं माता भूदेवी, भगवान की मनोहारिणी भूदेवी जी। और
महालक्ष्मी की अवतार माता श्रीदेवी, श्रीदेवी भूदेवी दोनों का विवाह एक साथ संपन्न किया जा रहा है। इस कल्याणोत्सव का शुभारंभ 15वीं शताब्दी में ही, लगभग 1000 वर्ष पहले ही भगवान वेंकटेश्वर स्वामी बालाजी के परम भक्त हरि संकीर्तनाचार्य ताल्लपाका अन्नमाचार्य महाराज ने किया था। 15वीं शताब्दी में इस कल्याणोत्सव का शुभारंभ अन्नमाचार्य महाराज ने 32,000 कीर्तनों की रचना की, जिन्हें टीटीडी द्वारा अभी भी सुरक्षित रखा गया है ताम्रपत्रों में। ये रक्षाबंधनम के दर्शन कीजिए। भगवान के दाएं हाथ में अर्चक स्वामी द्वारा बांधा जा रहा है, एक वर के रूप में। अत्यंत सौंदर्यवान प्रभु मलयप्पा स्वामी के रूप में उत्सव मूर्ति बनकर भगवान वेंकटेश्वर स्वामी हमारे सामने दर्शन दे रहे हैं। मलयप्पा कोन नामक स्थान पर यह स्वयं व्यक्त मूर्ति, स्वयंभू मूर्ति प्राप्त हुई थी अर्चक स्वामियों को। भगवान के आदेशानुसार वहां पर अन्वेषण करने पर यह मलयप्पा स्वामी की मूर्ति वहां प्राप्त हुई थी, मलयप्पा कोन नामक स्थान में। इसलिए इन भगवान का नाम मलयप्पा स्वामी पड़ा। अब रक्षाबंधनम लेकर अर्चक स्वामी माताओं के समक्ष जगन्माता श्रीदेवी के हाथ में, बाएं हाथ में रक्षाबंधनम बांधा जाएगा। दुल्हन के रूप में, वधू के रूप में माता भूदेवी और श्रीदेवी। माता श्रीदेवी महालक्ष्मी की अवतार हैं और भगवान के वक्षस्थल निवासिनी है। भार्गव गोत्र में उत्तर फाल्गुन नक्षत्र के कन्या राशि में प्रकटित माता श्रीदेवी, माता श्रीदेवी को यह पवित्र रक्षाबंधनम सूत्र वधू के रूप में बांधा जा रहा है। बाएं हाथ में माता के महालक्ष्मी की अवतार माता श्रीदेवी। सब कुछ देने को तैयार हैं भगवान। माता ममता हुई माता, ममत्व से भरी हुई माता श्रीदेवी और माता भूदेवी, भगवान वेंकटेश्वर स्वामी, यह सब हमें सब कुछ देने को तैयार हैं, बशर्ते हम आस्था, विश्वास, श्रद्धा के साथ पूजन करें। यह दूसरा रक्षाबंधनम माता भूदेवी के बाएं हाथ में अर्चक स्वामी बांध रहे हैं। द्वितीय वधू हैं वे। दोनों वधुओं का विवाह एक साथ भगवान के साथ संपन्न हो रहा है। वैखानस आगमोक्त पद्धति के अनुसार यह विवाह संपन्न किया जाता है। वैखानस पद्धति का प्रतिपादन श्री विखनस महामुनि ने किया था, इसलिए इसे वैखानस पद्धति कहा जाता है। भगवान के समक्ष अर्चक स्वामी, अब अर्चक स्वामी को भी रक्षाबंधनम बांधा जा रहा है, जिससे वे इस पवित्र कल्याण का निर्वहन बाधा रहित होकर संपूर्ण श्रद्धा एवं भक्ति के साथ कर सके। ये सब अर्चक स्वामी गण वैखानस आगमोक्त पद्धति के प्रकांड विद्वान हैं। अपना जीवन इन लोगों ने पद्धति के लिए समर्पित किया है। भगवान के लिए आस्था, भक्ति, श्रद्धा, विश्वास, कृतज्ञता से समर्पित होकर ये पूजन करने वाले वैवाहिकोत्सर्मांगम आहार होम कर्म निश्चय ओम ये तौन्विंद्रम स्वाहाम शुद्धम शुद्धेन सामना शुद्धे रक्तैर्वाहा रुद्धांशम शुद्धाशीर्वाहान मोक्तु मयि देवाद्रणमाय
देव्या होता रामनंद पूर्वेष्टास्याम धर्मात्वीराः मह्यै जन्तव्यान् हव्याकोति सत्यामन सौम्यस्तु येन मानगाहं कल्मच्चनाहं विश्वे देवासो अधिवोषधामि उद्ध्वन्यमानमस्यामे ध्वं पाप्मानमयमानस्सन्तु शिवानस्सन्तु प्रजक्षस्सन्ना माता पृथिवी त्वकसाता देव जातवेद भुवनश्रेतहिं चतुर्जनिषते अग्निमश्वत्था दिव्यागं समे गर्भाजनं ज्योमि अभू उपावरोह द्रोणे अग्नाजाहि विदे नरो वदाति निहोतावृषि ऐतेन मनिस्वा नमतेन मनिस्वा सरस्तेन मनिस्वा देवसवितः प्रसवा ब्रह्मज्ञानं परम्परस्साद्विमस्रच वेनावः तबुद्ध्यात्मा सस्यानुमतस्वा ब्रह्माण्डमावाहयामि प्रजातमावाहयामि पितामहमावाहयामि हिरण्यमावाहयामि ब्रह्मस्येदमासं सोमो धेनुं सोमार्वन्तमा सोमो वीरं कर्मणं दातु साधन्यं थकं सभें पितृशरणं दस्मै सोमावाहयामि यज्ञाङ्गमावाहयामि इन्दमावाहयामि चन्द्रमावाहयामि सोमस्येदमासनं ब्रह्मन् प्रोक्षिष्यामि प्रोक्षयज्ञं देवतास्तु सप्तर्षीणागं सुतां मित्रलस्तत्रमं यज्ञमजमांसते ओं प्रोक्ष सोम प्रोक्षिष्यामि प्रोक्षयज्ञं देवतावध्यत्तन्नागसृष्टेजमानस्तु सप्तर्षीणागं सुतां मित्रलस्तत्रमं यज्ञमजमांसते ओं प्रोक्ष पवित्रेः स्ववैष्णव्ये स्वयज्ञेः स्ववायुभूतेः विष्णोर्मनसा भूतेः यज्ञस्य पावनेस्तः परसरसपवित्रेः स्ववैष्णव्यो देवसवितप्रसपना त्वच्छिद्रेण पवित्रेण वसो सूर्यस्सरस्वरापो देवीरग्रे वोग्रभोग्रं यज्ञं नेताग्रे यज्ञवचं दत्ता युष्मानिन्द्रं तूर्ययूजमिन्द्रिणिध्वं तूर्ये प्रोक्षतास्ता विष्णवे नमः विष्णोस्तु पोसि श्रुतासि घृतासि द्रवासि तारणासि वानस्पत्यो देवेभ्यः सन्दस्व ब्रह्मण्णभः प्रणेष्यामि यजमानवातमिच्छा प्रणयज्ञं देवतावर्ध्यत्तनागस्पृष्टेजमानोऽस्तु सप्तर्षीणागं श्रुतां मित्रलोस्तत्रैवं यज्ञमिषमांसते ओं प्रणया सोमाभः प्रणेष्यामि यजमानवातमिच्छा प्रणयज्ञं देवतावर्ध्यत्तनागस्पृष्टेजमानोऽस्तु सप्तर्षीणागं श्रुतां मित्रलोस्तत्रैवं यज्ञमिषमांसते ओं प्रणया दक्षिणप्रदो ब्राह्मीणतीर्थेन प्रजापतिमावाहयामि ब्रह्माण्डमावाहयामि इन्द्रमावाहयामि अग्निमावाहयामि सोममावाहयामि अग्निमावाहयामि सोममावाहयामि अग्निशोममावाहयामि प्रजापतिमावाहयामि ब्रह्माण्डमावाहयामि इन्द्रमावाहयामि वसूनावाहयामि मर्तमावाहयामि रुद्राणावाहयामि अभवपस्पृश्य ओं श्रीमहाविष्णुमावाहयामि बृहस्पतिमावाहयामि मित्रमावाहयामि वरुणमावाहयामि आदित्यनावाहयामि विष्णुनामावाहयामि पूषणमावाहयामि कक्षमावाहयामि कक्ष सोममावाहयामि औपासनयज्ञमावाहयामि यज्ञेश्वान् देवानावाहयामि सर्वदेवानावाहयामि आज्यभागे प्रजापतिष्ठनृभामि इन्द्राष्टनृभामि अग्नेष्टनृभामि सोमाष्टनृभामि अग्नेष्टनृभामि सोमाष्टनृभामि अग्निशोमाभ्याण्ष्टनृभामि प्रजापतिष्ठनृभामि ब्रह्मणेष्टनृभामि इन्द्राष्टनृभामि वसुभ्योष्टनृभामि मृद्भ्योष्टनृभामि रुद्रेभ्योष्टनृभामि अपौपस्पृश्य ओं श्रीमहाविष्णुवेष्टनृभामि मित्राष्टनृभामि मृणाष्टनृभामि इत्येभ्योष्टनृभामि अशुभ्याण्ष्टनृभामि पूष्णेष्टनृभामि कक्षाष्टनृभामि सोमाष्टनृभामि औपासनयज्ञाष्टनृभामि यज्ञदिष्वेभ्यो देवेभ्योष्टनृभामि आद्यन्त्रप्रतिश्रयामि चरन्त्रप्रतिश्रयामि अग्ने ज्योतिषि समिधसि स्वाहा अमृतमसवारणमसि अन्तर्दर्शान्तर्धारातयः प्रतिष्ठरक्षप्रतिष्ठरातयः चिक्परिस्वाब्ना त्वच्छिद्रेण पवित्रेण वसोत्सूर्यसरस्वती स्वाहा वाक्पतिस्वाब्ना त्वच्छिद्रेण पवित्रेण वसोत्सूर्यसरस्वती स्वाहा देवस्ताशब्दापना त्वच्छिद्रेण पवित्रेण वसोत्सूर्यसरस्वती स्वाहा अध्यक्ष अक्षता आज्याञ्चरुभिः अक्षताञ्चरुभिरिमामेक्षतं सहस्रं चायतं च नीतं च प्रेतं च अर्बुदं च न्यर्बुदं च समुद्राश्च मध्यं चान्तश्च अपराधश्च मामे अग्निष्टगादे नमस्सन्तु कुबेराय नमः ईशानाय नमः ब्रह्मणे नमः सोमाय नमः अग्नये नमः जातवेदसे नमः सोत्से नमः अवरप्रदसे नमः पंक्तिराजसे नमः विसर्पणे नमः वैश्वानराय नमः अग्निपुरुषाय नमः ऐतेन मन्यस्वा अनुमतेन मन्यस्वा सरस्तेन मन्यस्वा देवसवितप्रसवा षष्ठिसहस्राणि तमक्षमर्भदमानया ऐन्त्यत्मात्मा जातवेदस्तेनेर्धस्वदेजयद्वदेजास्वान् प्रिया विश्वब्रह्मोत्सेनान्नाद्येन समेध्या अस्मिन् औपासनानन्दे ब्रह्मन् संहितम् आधास्ते आधस्वा समेधे स्वाहा वायुव्यादाग्नेयान्तं प्रजापते स्वाहा निरित्यादेशानान्तं इन्द्राय स्वाहा अग्ने स्वाहा सोमाय स्वाहा अग्निशोमाभ्याग स्वाहा प्रजापते स्वाहा ब्रह्मणे स्वाहा इन्द्राय स्वाहा वसुभ्यः स्वाहा मरुद्भ्यः स्वाहा रुद्रेभ्यः स्वाहा अभवपसृश्य ओं श्री विष्णवे स्वाहा बृहस्पते स्वाहा मित्राय स्वाहा वरुणाय स्वाहा आदित्येभ्यः स्वाहा शिभ्याय स्वाहा पूष्णे स्वाहा कक्षाय स्वाहा क्षे सोमाय स्वाहा
औपासन यज्ञाय स्वाहा यज्ञतुष्वेभ्यो देवेभ्यः स्वाहा सर्वदेवेभ्यः स्वाहा ओम भू स्वाहा ओम भू स्वाहा ओम स्व स्वाहा ओम भूर्भुवः स्वः स्वाहा ऐतेन मगस्थाः नमतेन मगस्थाः सरस्तेन मगस्थाः देवसवितः प्रासाभिः ओम भूः अतिपुरोक्तमष्टायां स्वयं श्रीनिवासस्वामिनः वैवाहिकोत्सर्माङ्गम् आघार होमान्ते स्वरमन्त्रपर्यात्रणात् प्रास्तात् मुतो देवादि वैष्णव मोक्षे ऐतेन मनिस्वा नमतेन मनिस्वा सरस्तेन मनिस्वा देवसवितः प्रसवा ओम मतो देवाहन्तनतो विष्णुचक्रमे पृथिव्यां स्वाहा इदं विष्णुचक्रमे त्रयदानि देवतं सम्मूढं स्वां श्रे स्वाहा त्रीणिपदाचक्रमे विष्णुगोपादाभ्यः अतो धर्माणि धारयन् स्वाहा विष्णोः कर्माणि प्रसेदो आवृतानि प्रससे इन्द्रस्य सखा स्वाहा तद्विष्णोः परमं पदं सदा प्रसंसूर्यः दिवि वचक्षरादग् स्वाहा तद्विप्रासो पुण्यभोजार्ध्रवाग्ं दत्सविन्दते विष्णोर्जत्परमं पदग् स्वाहा ओम भू स्वाहा ओम भू स्वाहा ओम स्व स्वाहा ओम भूर्भुवः स्वः स्वाहा ऐतेन मगस्थाः अनुतेन मगस्थाः सरस्वतेन मगस्थाः देवसवितः प्रासाभिः అటువంటి సతి నీకు నమరే అటువంటి సతి నీకు నమరే నాయకుడా అటువంటి సతి నీకు నమరే నాయకుడా తటుకన నీకే తగునయ్యా అటువంటి సతి నీకు నమరే నాయకుడా తటుకన నీకే తగునయ్యా అటువంటి సతి నీకు నమరే మెలుపున ఆనలు మీరక చలములను రక సారెకు దూరక మెలుపున ఆనలు మీరక కిలకిల పతితో కెలయుచు కేరక తలపులో మెలగు తరుణివో జాణ కిలకిల పతితో కెలయుచు కేరక తలపులో మెలగు తరుణివో జాణ అటువంటి సతి నీకు నమరే నాయకుడా తటుకన నీకే తగునయ్యా అటువంటి సతి నీకు నమరే तृप्तिमानन्दं तस्याः अग्ने भार्यवमाः मोदः प्रमोद आनन्दः मुष्कयोर्नितस्वः श्रुत्यैव काम्यस्य तृप्याणि दक्षिणानां प्रतिगृहे घृणाहि घृतवती सवितराधिपत्यै पयस्वतीरन्तिराशानोऽस्तु ध्रुवादिशां विष्णुपत्निघोरास्येषा नासा सोयामनोता बृहस्पतिर्मातरिस्रोत वायुस्सन्धुवानावाता अधिनो गृह्णन्तु इष्टम्बो दिवो वरुणः पृथिव्या अस्येषाणां जगतो विष्णुपत्नी विज्ञानं सज्ञानं प्रज्ञानं जानदपि जानते संकल्पमानं प्रकल्पमानं प्रक्लुप्तं क्लुप्तं श्रेयोपसीव आयुत्सम्भूतं भूतं चित्रः केतः प्रभानाभान् स्तम्भान् ज्योतिष्मागुस्तेजस्वातपग्रस्तपन्नवितपन्ने रोचनो रोचना शोभन शोभानः कल्याण
श्रौतस्मात्तारिकं कर्मनिखिलं मेणसूत्रं तस्मै समस्तवेदार्थविदे विघ्नसे नमः। श्रुतिस्मृतिनिधे पूर्णं शास्त्रकल्लोलसङ्कलं विष्णुभक्तिदकं शुद्धं वन्दे श्रीविघ्नोर्णवम्। अथ भगवतो महापुरुषस्य श्रीमदादि नारायणस्य अचिन्त्या प्रतिशक्त्या ब्रह्माणस्य महाजलौघस्य मध्ये परिभ्रमणानाम् अनेककोटिब्रह्माण्डानां जगतवे पृथिव्यक्तेजो वायुवाकाशाहङ्कारमदव्यक्ताख्य सप्तावरुणीरावृते अस्मिन् मातिब्रह्माण्डे आधारशक्तिश्रीवरागोर्मानन्दाष्टदिग्गजोपरि प्रतिष्ठितानाम् अतल वितल सुतल नितल प्रतल महातल सातल तलातल सप्तपातालाक्ष सप्तलोकानां मूर्धभागे भूलोक भोर्लोक सुवर्लोक महर्लोक जनालोक तपोलोक सत्यलोकाख्य षड्लोकानां अधोभागे महानारायणस्य मणिराजस्य शेषस्य सहस्रफणामणिमण्डलमण्डिते ऐरावत पुण्डरीकवामन कुमुदाञ्जन पुष्पदन्त सार्वभौम सुप्रतीकाख्याष्टदिग्दण्डसुण्डादण्डोत्तम्बिते अमरावती तेजोवती संयमनी रक्षावती सुन्दमती गन्धवत्यलकावती यशोवती इत्यष्टदेवभ्री विराजते इन्द्राग्नेयमणिहृत्यवरणवायुगुभेरीशानाख्य अष्टलोकबालकपरिपालिते लोकालोकचलवलयिते लवणेक्षुसरासर्पितधिक्षीरशुद्धोदकाख्य सप्तार्णवपरिवृते जम्बूप्लक्षकुचक्रौञ्च सागरान्मले पुष्कराकाख्य सप्तद्वीपद्वीपते माहेन्द्रमलयसह्यदृक्तमदृक्तमद्विन्द्यपर्यात्राख्य सप्तकुलपर्वतविराजते भारतकिम्पुरुषहार्यडावृतभद्राश्वकेतुकबालकरमणक कुर्वर्षाख्य नववर्षाणां मध्ये भरतवर्षे महासरोवराकार 50 विस्तीर्ण भूमण्डले 1,00,000 विस्तीर्ण जम्बूद्वीपे दण्डकारण्ये प्रजापति क्षेत्रे कर्मभूमौ अवन्ति कुरुक्षेत्रादि समभूमध्यरेखायाः पूर्वदिग्भागे श्री आदिवराह क्षेत्रे मम अनेकजन्मसु हे जन्मनि च एतक्षणपर्यन्तं बाल्यौवनकौमारवार्धिकेषु रहसि प्रकाशे च आवृत्त अनावृत्त महापातकादि समस्त दुर्तक्षयार्थं दशपूर्वेषां दशापरेषां मत्वंस्यानां मातृवंस्यानां सर्वेषां पितॄणां कुम्भीपाकलोहितदामात्सङ्घातपकालसूत्रादि विदेभ्यो महाघोरेभ्यो नरकेभ्यः उत्तीर्य तिलैश्वर्यमण्डलपर्यन्तं कृतराशैर्वंशसहस्रावसाने एकैकतिलापुरुषक्रमेण सर्वदा शुक्रसंहितकाले श्रीहरिलोके निवाससिद्ध्यर्थं त्रिगुणीकृत अग्निष्ठावत्राप्तात्तोर्याम शान्तवनवाजपेयपौण्डरीकाश्वमेधादि शतकृतपुण्यफलावाप्त्यर्थम् आमोद प्रमोद सम्मोद वैकुण्ठाख्यलोकेषु सालोक्य सारूप्य सामीप्य सायुज्य चतुर्विधमोक्षफलसिद्ध्यर्थं परव्यूहवान्तर्यामि अर्चावतारस्वरूपरौणैः भृग्वादिभिर्मन्वादिभिर्दिव्यभृष्टायुक्तगृह कन्यादानकल्पोक्त कन्यादानमहादानं करिष्ये। अस्य श्रीवदादि नारायणस्य अनेककोटिब्रह्माण्डनायकस्य अनन्तकल्याण गुणगणगाम्भीर्यस्य दिव्यमङ्गलविग्रहस्य शङ्खचक्रकलापद्माङ्कित कोटिसूर्यप्रकाशकस्य श्रीमतो वैकुण्ठनायकस्य श्रीमद्वैखानस आगमोक्तप्रकारेण आङ्गीरस बारहस्पत्य भारद्वाज त्रयाऋषयप्रवरान्वित भारद्वाजगोत्रोद्भवस्य परव्यूहवन्तर्यामि अर्चावताररूपस्य श्रीमहाविष्णोः परब्रह्मणोर्नत्रे आङ्गीरस बारहस्पत्य भारद्वाज त्रयाऋषयप्रवरान्वित भारद्वाजगोत्रोद्भवस्य जगत्कारणभूतस्य मूलप्रकृति स्वकीयमानस्य त्रिगुणात्मकस्य गुणत्रयकर्मणो ख्यातिवशात् उत्पत्तिस्थितिरे कारणभूतस्य श्रीमहाविष्णोः परवासुदेवशर्मणः पौत्राय आङ्गीरस बारहस्पत्य भारद्वाज त्रयाऋषयप्रवरान्वित भारद्वाजगोत्रोद्भवस्य समस्त देवतागण निकुट मकुट मणिगण विजृम्भित पादारविन्दस्य श्रीमहाविष्णोः आदिनारायणशरणः पुत्राय आङ्गीरस बारहस्पत्य भारद्वाज त्रयाऋषयप्रवरान्वित भारद्वाजगोत्रोद्भवाय भक्तलोकपरिपालनाय किरीटहारकेयूर दिव्याभरणभूषिताय कौस्तुभालङ्कृताय दिव्यपीताम्बरधराय निजावताराय स्वर्णगरुडवाहनारूढाय अचिन्त्य दिव्याद्भुत नित्ययौवन स्वाभावलावण्य तेजो रत्नाकराय अखिल शाखाध्यायिनो श्रवणनक्षत्रे मकररासु जाताय श्री श्रीनिवास स्वामी परब्रह्मणे वराय
ऋग्यजुस्सामधर्वण सकलवेदाध्यायिनीं भार्गवच्यवनाप्रवाहनौर्वेदलपञ्चार्षे प्रराणिता भार्गवसगोत्रोद्भवीं सर्वालङ्कारवतीं सुराङ्गना संसेविता पादारविन्दां श्रीमहाविष्णोः वक्षस्थलनिवासिनीम् अनन्तगुणात्मिकां भृगो सङ्कल्पतनयां भार्गवीं उत्तरफल्गुनी नक्षत्रे कन्यारासु जातायां श्रीदेवी नाम्नीं इमां कन्यां वृणीत्वमे दास्यामि। ऋग्यजुस्सामधर्वण सकलवेदाध्यायिनीं काश्यपावत्सारणे ध्रुवत्रयार्षे प्रराणिता काश्यपसगोत्रोद्भवीं सर्वालङ्कारवतीं स्वराङ्गना संसेविता पादारविन्दां श्रीमहाविष्णोः अत्यन्तमनोहरीं कश्यपप्रजापतेः सङ्कल्पतनयां काश्यपीं रेवती नक्षत्रे मीनरासु जातायां श्रीभूदेवी नाम्नीं इमां कन्यां वृणीत्वमे दास्यामि। कन्यां कनकसम्पन्नां कनकाभरणैर्दां दास्यां विष्णवे तुभ्यं ब्रह्मलोकं जिगीर्ष्य सालङ्कृतां मां साध्वीं सुशीलाय सुमेधसे प्रेतोऽहं प्रेक्षामि सर्वकाम्यार्थसिद्धये विश्वम्भरा विश्वरूपा सद्गुण्य सर्वदेवताः इमां कन्यां प्रदास्यामि प्रीणातु कमलापतिः कन्यादानसमुहूर्तोऽस्ति भवन्तो महान्तो न गृह्णन्तु सुमुहूर्तोऽस्तु। ओम नमो वेंकटेशाय। भगवान श्री वेंकटेश्वर स्वामी का यह पवित्र कल्याणोत्सव पूरी सृष्टि के कल्याण के लिए संपन्न किया जा रहा है। जिस प्रकार से सर्वप्रथम संकल्प लिया गया है उसके अनुसार भगवान का यह कल्याण यानी कि उनका यह विवाह वास्तव में सृष्टि के कल्याण के लिए ही है। अब सर्वाधिक महत्वपूर्ण अंश इस विवाहोत्सव का मांगल्य धारण का समय आ रहा है। मंगल सूत्रों का प्रक्षालन पवित्र जल से किया जा रहा है। 2 मंगल सूत्र हैं माता श्रीदेवी एवं माता भूदेवी के लिए। भगवान श्री वेंकटेश्वर स्वामी का यह शुभ विवाह प्रतिदिन दोपहर 12 बजे पवित्र कल्याणमय मंदिर आनंद निलयम तिरुमला क्षेत्र में संपन्न किया जा रहा है। इस विवाह को भगवान का यह विवाह प्रतिदिन होता है। वहाँ सदा सर्वदा वैवाहिक आनंदमय वातावरण रहता है। साधारण मनुष्यों के विवाह में ही पूरा परिवार एवं रिश्तेदार आनंदित होने लगते हैं और सभी मंगलपूर्ण कार्य करने लगते हैं। ऐसे में देखा जाए तो यह तो भगवान का विवाह है। जगतपति अनंत कोटि ब्रह्मांड के नायक का विवाह हम मना रहे हैं। साधारण विवाहों में ही हम सब प्रफुल्लित रहते हैं और सभी रिश्तेदार, सभी मित्र, बंधु बांधव आनंदित रहते हैं। ऐसे में यह विवाह भगवान का विवाह है। यह तो पूरी सृष्टि को आनंदित कर देने वाला विवाह है। यह पूजन भगवान का, वे स्वयं ही कल्याण के स्रोत हैं। वे सदा भगवान हम सब का कल्याण करने के लिए तत्पर उद्यत रहते हैं भगवान, और हमें अवसर प्रदान करते रहते हैं कि हम सब इस माया मोह के चक्र से बाहर आकर के यहाँ पर अपना कल्याण कर लेवें और इस भयावह माया मोह के चक्र से विमुक्त होकर के सदा सदा के लिए भगवान के लोक में स्थान प्राप्त कर लें और सदा के लिए आनंदित हो जाएं। जिस प्रकार से इस पृथ्वी में हम कभी सुख कभी दुख
के मध्य झूलते रहते हैं और सभी सुख अंततः दुख में ही बदल जाते हैं। सुख हर कोई चाहता है, दुख कोई नहीं चाहता। चाहे वो चींटी, कीड़ा, कोई भी प्राणी हो, दुख कोई नहीं चाहता, केवल आनंद ही चाहते हैं सब। इसका जब कारण पूछा गया महान महात्माओं से, श्रुतियों से, स्मृतियों से, तो जवाब मिला कि हम सब आनंद के अंश हैं और आनंद स्वयं भगवान ही है। भगवान का पर्यायवाची है आनंद। भगवान में आनंद है ऐसा नहीं है, भगवान स्वयं ही आनंद है। तो इस प्रकार से भगवान के अंश होने के कारण हम आनंद ही चाहते हैं। जैसे अग्नि प्रज्वलित करो तो अग्नि की लपटें ऊपर की ओर ही जाएंगी, ऊपर सूर्य की तरफ, क्योंकि सूर्य के अंश हैं सब अग्नि। और जल प्रवाहित करो तो वह नीचे की ओर बहेगा और अपने जलराशि की ओर बढ़ जाएगा। जिसका इस प्रकार से मिट्टी को हाथ से छोड़ो तो वह नीचे जमीन पर गिरेगी। तो धरती की, पृथ्वी के अंश है मिट्टी, तो अपने अंशी के पास ही जाता है जो भी है। हम भी उसी प्रकार भगवान के अंश हैं और भगवान आनंद है, इसीलिए हम आनंद चाहते हैं। कोई दुख नहीं चाहता। कोई भी प्राणी हो, चींटी से लेके ब्रह्मा तक, कोई भी दुख नहीं चाहता, सुख ही चाहता है, आनंद ही चाहता है। अगर वो रो भी रहा है तो उस दुख को मिटा करके आनंद प्राप्त करने के लिए ही रो रहा है। और आनंद ही आनंद चाहिए। थोड़ी भी असुविधा हुई तो हम यंत्र रूप में उस दुविधा को, उस असुविधा को दूर करने के लिए प्रयत्नशील हो जाते हैं। नींद में भी हम असुविधाजनक स्थिति में हैं तो नींद में भी हमारा शरीर अपने आप सुविधाजनक स्थिति में पहुंचने की कोशिश करता है, करवटें बदलते हैं। इस प्रकार से हमारा गुण है आनंद प्राप्त करना। यद्यपि यह बात अलग है कि हम इस संसार में आनंद ढूंढते रहते हैं, जबकि इस संसार में स्थायी आनंद नहीं। हमको स्थायी आनंद चाहिए, अनंत काल तक का, अनंत परिमाण का आनंद हमें चाहिए। और वो आनंद, अनंत आनंद भगवान के चरणों में ही है। प्रजापतिस्तमगं राजानमसृजत तन्त्रयो वेद अन्वसृज्यन्त तान् हस्ते कुरुत तथा सीता सावित्री सुमङ्गलीर्यं मधुरिमागं समेदवस्तत सौभाग्यमत्वै दत्तायादास्तं विपरेतन श्रिये जातस्त्रिय आनिर्याय श्रियं भजो त्रिभ्यो दाति श्रियं वसानामृतत्तमायन् भवन्ति सत्या सविधां दद्रौ श्रीदेव्यै नमः। माङ्गल्यधारणसमृद्धोऽस्ति भवन्तो महान्तो न गृह्णन्तु सुमुहूर्तोऽस्तु सुप्रतिष्ठितमस्तु। प्रजापतिस्तमगं राजानमसृजत तन्त्रयो वेद अन्वसृज्यन्त तान् हस्ते कुरुत अथा सीता सावित्री सुमङ्गलीर्यं मधुरिमागं समेदवस्यत सौभाग्यमत्वै दत्तायादास्तं विपरेतन मेधिनी देवी वसुन्धरा साधुदा देवी वासवी ब्रह्मवत्तः पितॄणां श्रोत्रं चक्षुर्मणः भूदेव्यै नमः। माङ्गल्यधारणसमूर्तोऽस्ति भवन्तो महान्तो न गृह्णन्तु सुमुहूर्तोऽस्तु सुप्रतिष्ठितमस्तु।
దిక్కుగాని దేవుడొక్కడే మాకు దిక్కుగాని కావనెవ్వరును లేరు కథలింతే కాని దేవుడొక్కడే మాకు దిక్కుగాని కావనెవ్వరును లేరు కథలింతే కాని దేవుడొక్కడే మాకు దిక్కుగాని దిక్కుగాని గోవింద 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 పచ్చి ఒళ్ళు మోచితిమి పాపమెల్లా చేసితిమి హెచ్చిన మీదటి శుద్ధులు ఏటివో కాని పచ్చి ఒళ్ళు మోచితిమి పాపమెల్లా చేసితిమి హెచ్చిన మీదటి శుద్ధులు ఏటివో కాని రచనబడే మా గుట్టు రమణుల చేతబెట్టు గోవింద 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 రచనబడే మా గుట్టు రమణుల చేతబెట్టు అచ్చమై ఇందుకు పరిహరమేదు కాని దేవుడొక్కడే మాకు దిక్కుగాని కావనెవ్వరును లేరు వైవాహికోత్సర్మాంగం ప్రధాన హోమం కరిష్యే ఐతేన మన్యస్వ నుతేన మన్యస్వ సరస్తేన మన్యస్వ దేవహవిద ప్రసవ అగ్నిరేత ప్రథమో దేవతానాగం సహస్ర ప్రాం సుతమత్వాచాత్ తదేగ్మరాజావనోన మనతాం ధేగస్త్రీవత్రోహన్నరదాత్ స్వాహ ఇమాం అగ్నిస్త్రాతాంగారభత్యః ప్రాం సుతమత్వాచాత్ తదేగ్మరాజావనోన మనతాం ధేగస్త్రీవత్రోహన్నరదాత్ స్వాహ ఇమం మే వర్ణస్వదేహమద్వాజముడియా సాంవత్సరాజకే స్వాహ తత్వాజాం బ్రహ్మణావమానసాశాః తేజమానో విర్భిః అహేడమానవర్ణయః భవద్రం సమానాయ ప్రమోచే స్వాహ తన్నోగ్నే వరుణస్యైద్వాన్ దేవస్య డవయాశిష్టాః యజుష్టో పండితమస్వషిడానో విశ్వాద్దేశాగంసి ప్రముత్యత్సాహ తన్నోగ్నే మోభవన్యతిస్యాస్యావసోబ్జష్టౌ అవయక్షణ వర్ణగమ్రాణవిహిమృడిం సుహోనేది స్వాహ తమగ్నే అయాస్యాసన్మనసాయితః అయాసన్ హవ్యమూచే యానో దేహి వే జగ్ స్వాహ ఓం భూ స్వాహ ఓం భూ స్వాహ ఓం స్వాహ ఓం భూర్భో స్వాహ ఐతే నమగస్థాః నమతే నమగస్థాః సరస్వతే నమగస్థాః దేవదప్రాసావీః ఓం భూవత్ విరోక్తష్టాయాం స్వం శ్రీనివాసస్వామినః వైవాహికోత్సర్మాంగం లాజహోమం కరిష్యే ఐతే నమస్వ నమతే నమస్వ సరస్వతే నమస్వ దేవదప్రసవ ఇమాం లాజాంతి ఆజ్యం విగార్య ఇమాం లాజానాపామి సమృద్ధికరణాన్ మమ శుభ్యంత సంవరణాం సదగ్నిరణమన్యతాం యన్నారివ బ్రూతే అగ్నో లాజానోపంతి దీర్ఘాయురస్వరేపదరేదంతాం జ్ఞాతయో స్వాహ ఉదాయుషా స్వాయుషోహదేనాగంధేనోత్తర్జన్యస్య సుష్మేణోదస్థామృతాగం అను విశ్వావృత్తయా వయం ధారావదిన్యాయివ అతిగాహే మహిద్దిషః ఇమాం లాజానాపామి సమృద్ధికరణాన్ మమ శుభ్యంత సంవరణాం సదగ్నిరణమన్యతాం యన్నార్యుబ్రూతే అగ్నో లాజానోపంతి దీర్ఘాయురస్వరేపదరేదంతాం జ్ఞాతయో స్వాహ ఉదాయుషా స్వాయుషోదోహదేనాగంధేనోత్తర్జన్యస్య సుష్మేణోదస్థామృతాగం అను విశ్వావృత్తయా వయం ధారావదన్యాయివ అతిగాహే మహిద్దిషః ఇమాం లాజానోపామి సమృద్ధికరణాన్ మమ శుభ్యంత సంవరణాం సదగ్నిరణమన్యతాం యన్నారిబ్రూతే అగ్నో లాజానోపంతి దీర్ఘాయురస్వరేపదరేదంతాం జ్ఞాతయో స్వాహ ఉదాయుషా స్వాయుషోదోహదేనాగంధేనోత్తర్జన్యస్య సుష్మేణోదస్థామృతాగం అను విశ్వావృత్తయా వయం ధారావదన్యాయివ అతిగాహే మహిద్దిషః
ओम भू स्वाहा ओम भू स्वाहा ओम स्व स्वाहा ओम भूर्भुवः स्वः स्वाहा ऐते नमः स्वाहा नमते नमः स्वाहा सरस्वते नमः स्वाहा द्विविधः प्रासावीः ओम भूवतिवरक्तष्टायां स्यां ऋणवास स्वामिनः वैवाहिकोत्सर्माङ्गं लाजहान्ते सर्वं तर्वर्यादनाथ प्रायस्तात्तम् अतो देवादि वैष्णवं करिष्ये ऐतेन मनिस्वा नमतेन मनिस्वा सरस्तेन मनिस्वा देवहेत प्रसवा अतो देवाः मन्त्रदो विष्णुचक्रमे पृथिव्या शुद्धां विस्वाहा इदं विष्णुचक्रमे त्रयदान देविदं समोढमस्वां त्रये स्वाहा त्रीणिपदा चक्रमे विष्णुगोपादाभ्याद धर्मान् धारयन् स्वाहा विष्णोः कर्मान् विसेतो विधानस्येन्द्रसेजसका स्वाहा तद्विष्णोः परमं पदं सदा संसूर्यः दिवि विचक्षात् स्वाहा तद्विप्रासः वन्यवाजात् द्रवागं दशमन्ते विष्णोरित्रं वदग् स्वाहा ओम भू स्वाहा ओम भू स्वाहा ओम स्व स्वाहा ओम भूर्भुवः स्वः स्वाहा ऐते नमः स्वाहा नमते नमः स्वाहा सरस्वते नमः स्वाहा द्विविधः प्रासावीः ओम भूवतिवरक्तष्टायां स्यां श्रीनिवासस्वामिनः वैवाहिकोत्सर्माङ्गं कर्मसाफल्यं पुरष्टातन्त्रं करिष्ये ऐतेन मनिस्वा ऐतेन मनिस्वा सरस्तेन मनिस्वा देवहेत प्रसवा यदस्य कर्मणोत्तिरितं विद्यानं महाक्रमग्निष्ठष्टातं करोतु स्वाहा अग्ने षष्ठकृते स्वधावतावते नाङ्कामानागसमुद्रित्रे स्वाहा अग्ने स्वाहा अग्ने नादाय स्वाहा अग्ने नवदये स्वाहा प्रजापतये स्वाहा इंद्राय स्वाहा विश्वेभ्यो देवेभ्यः स्वाहा सर्वाभ्यो देवताभ्यः स्वाहा सर्वत्रैवादिष्टं सर्वत्रैवानादिष्टं देवतमस्मै स्वाहा अग्ने षष्ठकृते स्वाहा वास्तुपते नमः वास्तुपते स्वाहा जन्मात्मनम् इन्दाभूदग्निस्तत्पुनरः जातवेदाविशेषणे स्वाहा पुनरग्निचक्षुरात् पुरेन्द्रो बृहस्पतिः पुनर्म्याश्वायं चक्षात् मोक्षो स्वाहा इष्टेभ्यः स्वाहा श्रेष्ठेभ्यः स्वाहा भेषं दृष्टैः स्वाहा निष्कृत्यै स्वाहा देवराध्यै स्वाहा देवीभ्यः स्वाहा तनोभ्यः स्वाहा रुद्ध्यै स्वाहा समृद्ध्यै स्वाहा सर्वसमृद्ध्यै स्वाहा आश्रावितमित्याश्रावितं षट्कुर्वत्रोक्तञ्जज्ञे अतिरिक्तं कर्मण च नमग्नः पर्वाणि प्रतिनियतकल्पयन् स्वाहा क्राजे देवान् स्वाहा यथोः शेषधिमहे स्वाहा समिधस्य तेजोस्तेजोमय देहि स्वाहा यमस्सदि मे मृत्योर्मे पाहि स्वाहा सूर्यस्सदि मे चक्षुर्मे पाहि स्वाहा सोमस्सदि मे चित्तं मे पाहि स्वाहा वायोर्धि मे प्राणान् मे पाहि स्वाहा ब्रह्मणोधि मे बुद्धिं मे पाहि स्वाहा सप्तते अग्ने समिध सप्तैः सप्ते सप्ताम प्रियाणि सप्तहोत्राः सप्तात्वा सप्तयोनिरावणस्वागतेन स्वाहा अग्निर्भुक्तं वेदिर्भुक्तं देवर्भुक्तं पृथिवीभुक्तं ओषधवनस्पतिगन्धर्वा शेषभुक्तं अग्निजीर्णं वेदिर्जीर्णं द्योर्जीर्णं पृथिवीजीर्णम् ओषधवनस्पतिगन्धर्वा शेषे जीर्णं स्वाहा समन्तां भरुषावतेन समादित्ये ऋषिसम्मरुद्भिः समिन्द्रेण श्वेभिर्देव्यभिरन्तां दिव्यं नभो गच्छति यत् स्वाहा सप्तते अग्ने समिधः सप्तैः सप्तश सप्ताम प्रियाणि सप्तहोत्राः सप्तधात्वा इन्ति सप्तयोनिरावृणस्वागतेन स्वाहा ऋतदानमुद्दानं सप्ततेन पूर्णमाहतिं मनसा प्राप्ते स्वाहा वेदश्रीपदो देवश्रीपदो विदेश्रीपदो ब्रह्माद्याश्रीपन्ताम् ओषधवनस्पतिगन्धर्वासे देशपन्तां यदक्षपदामः प्रदामः साक्ष्यमस्तु त्रिपन्ताम् ऐते नमग्रस्ताः नमते नमग्रस्तास्ते नमग्रस्ताः देशोदप्रासावीः पवित्रं से पवित्रं मे भूयात् स्वाहा पूर्णं से पूर्णं मे भूयात् स्वाहा सन्मे भूयात् स्वाहा मे अक्षमा मे हे चेष्टाः प्राचाहान् देवार्त्या मार्जयन्तां दक्षिणाजान् दशमासाः पितरः मार्जयन्तां पश्चाहान् दशग्राः पुषा मार्जयन्तां ऊर्ध्वाजाहां यज्ञसंवत्सरग्निमार्जयन्ताम् अथो धराधरे नागेभ्यः मार्जयन्तां दक्षिणतः परदेवनया पश्चिमतः परदेवनया उत्तरतः परदेवनया दक्षिणतः विष्णुः सर्वसि पश्चिमतः विष्णुः सर्वसि प्राच्यां विष्णुः सदनमसि सर्वाण्यान् समूष्य ग्रन्थिं विसृज्य अद्भिः प्रोक्ष आप्यायन्त्वामिति जुहोति आप्यायन्त्वामापवोषधयो मरुदां पृषधयश्च दिवं गच्छततो नोष्टिमेरे स्वाहा शुद्ध्यन्तां देवसदनं भूतिस्माते लभते नित्यं सर्वयज्ञकृतं भवेत् अग्निमारुतियोद्भूतिः आदित्यः सोमो नमः चियायुषं जमदग्ने कृशवस्य त्रियायुषं यद्देवानां त्रियायुषं तन्मेऽस्तु त्रियायुषं दीर्घायुत्वाय बलाय सताय सुतं च वर्षे त्रियायुषम् आपोहिष्टामयो भोस्तानुभूर्जेदादन महेरुणाय चक्षे योपस्वतमार्दस्तस्य वार्यतेन उठतिरिव मात्रः तस्माहरिङ्गमावो सख्याय जन्मधा आपो जनेधाजनः प्रत्येज्ञे तेजस्विनाहं तेजस्वी भूयासं
प्रत्येज्ञे वर्चस्तेन अहं वर्चस्ते भूयासं प्रत्येज्ञे हरस्तेन अहं हरस्ते भूयासं मयि मेधां मयि प्रजां इन्द्रियं ददातु मयि मेधां मयि प्रजां सूर्योद्राजो दातु योक्षसूर्यं दृशे योदगान् मातोर्नवाद्विभ्राजमानसरसमध्या समाभ्रभोरोहिदाक्षसूर्यो पश्यन् मनसा पुनातु ओं च मे सदस्य मे यज्ञपते नमश्च कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वारुद्यात्मनावात् भवते स्वभावत् करोमि यद्सकलं परस्मै श्रीमन्नारायणाय समर्पयामि ब्रह्मणे नमः सोमाय नमः यथास्थानं यथासुखं प्रवेशयामि अग्निपुरुषाय नमः गुडोभार निवेदयामि आज्योभार निवेदयामि अग्निम् आदित्यमुपगच्छ सर्वं श्रीभूनीलासमे श्रीनिवासार्पणमस्तु।
పెడమరలి నవ్వినే పెండ్లి కూతురు, పిడికిట తలంబ్రాల పెండ్లి కూతురు, కొంత పెడమరలి నవ్వినే పెండ్లి కూతురు. సిగ్గుబడి పెండ్లి కూతురు, పేరంటాండ్ల నడిని పెండ్లి కూతురు, విభు పేరు పుచ్చ సిగ్గుబడి పెండ్లి కూతురు, పిడికిట తలంబ్రాల పెండ్లి కూతురు, కొంత పెడమరలి నవ్వినే పెండ్లి కూతురు. బిరుదు పెండెము పెట్టే పెండ్లి కూతురు, నెర బిరుదు మగని కంటే పెండ్లి కూతురు, బిరుదు పెండెము పెట్టే పెండ్లి కూతురు, నెర బిరుదు మగని కంటే పెండ్లి కూతురు, తిరిదూరినప్పుడే పెండ్లి కూతురు, పతి పెరరేచి నిదివో పెండ్లి కూతురు, తిరిదూరినప్పుడే పెండ్లి కూతురు, పతి పెరరేచి నిదివో పెండ్లి కూతురు, పిడికిట తలంబ్రాల పెండ్లి కూతురు, కొంత పెడమరలి నవ్వినే పెండ్లి కూతురు. विना वेङ्कटेशं ननाथो ननाथः, सदा वेङ्कटेशं स्मरामि स्मरामि, हरे वेङ्कटेश प्रसीद प्रसीद, प्रियं वेङ्कटेश प्रयच्छ प्रयच्छ।